भजिया खावा, मिर्चा भजिया खावा, आटा भजिया खावा। हिल देखा दवा कौन संस्कार ला जन भुलावे चरगावा बाजारेला। हिल देखा दवा कौन संस्कार ला जन भुलावे चरगावा बाजारेला। हिल समोसा खावा, हिला भजिया खावा, मिर्चा भजिया खावा, आटा भजिया खावा। हिल देखा दवा कौन संस्कार ला जन भुलावे मुर्दे के बाजारेला। हिल देखा दवा कौन संस्कार ला जन भुलावे मुर्दे के बाजारेला। हमारे समदिन हमारे सगा तबे तो हमर गरजे। जौन कही तौने एला खवाबो समदिन के न तम फरजे। जौन कही तौने एला खवाबो समदिन के न तम फरजे। हमारे समदिन हमारे सगा तबे तो हमर गरजे। जौन कही तौने एला खवाबो समदिन के न तम फरजे। जौन कही तौने एला खवाबो समदिन के न तम फरजे। एला कांदा खावा, जिमी कांदा खावा, कीमट कांदा खावा, उसना कांदा खावा। देखा दवा पन तुम दुलारेला जन भुलावे मुर्दे के बाजारेला। देखा दवा पन संस्कारेला जन भुलावे प्रतापपुर बाजारेला। हवे आज सुघर हमर अंगनमा ठौका। घर के खर्चा सेवा कर ले बाबू मिले हवे मौका। घर के खर्चा सेवा कर ले संगे मिले हवे मौका। फूल फूले हवे आज सुघर हमर अंगनमा ठौका। घर के खर्चा सेवा कर ले बाबू मिले हवे मौका। घर के खर्चा सेवा कर ले संगे मिले हवे मौका। एला जूस पिया, आम जूस पिया, संतरा जूस पिया, गन्ना जूस पिया। यादे रखबे तै विनोदनी सादेला जन भुलावे चरगावा बाजारेला। हिल देखा दवा पन संस्कार ला जन भुलावे चरगावा बाजारेला। हिल समोसा खावा, हिल भजिया खावा, मिर्चा भजिया खावा, आटा भजिया खावा। हिल देखा दवा पन संस्कार ला जन भुलावे दामापुर बाजारेला। हिल देखा दवा पन संस्कार ला जन भुलावे नवागढ़ बाजारेला। जन भुलावे प्रतापपुर बाजारेला। जन भुलावे ये छिरग बाजारेला। जन भुलावे ये दाढ़ी बाजारेला। जन भुलावे नवागढ़ बाजारेला। अगर आप अपनी आवाज को एक नया आयाम देना चाहते हैं तो चले आइए मल्टी ट्रैक डिजिटल रिकॉर्डिंग के लिए संपर्क करें HK म्यूजिक कंपनी, कोटा डबरी, चांपा, छत्तीसगढ़। मोबाइल नंबर है 9329238487 और 8085380339।